राम राम बेबे, सारे बाहण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बे आज याद आगी, हम छोटे छोटे थे ना, या कहाणी जब सुण्या करते। अर बे इसी मजाक की ऐसी कहाणी है, सुणियो, सुण के ज्ञान आवेगा। हाँ, एक पाछे भी सुणाई थी वो, ज्ञान बहुत आया। इसी है आज ले तो। हाँ, और। ज्ञान ना दई जा तू। हाँ। देखी जाएगी म्हारी। अर तो बेबे एक बुढ़िया थी, और उसका एक का बेटा था। अर वो बेटा बेबे माड़ा सा दिमाग का कमजोर था। बुद्धिमान कोई ना था, मतलब। हाँ, हाँ। अर त पहले के होया करता, अक बचपन में ही ब्याह दिया करते। हाँ। अर गोणे करया करते 5-5, 10-10 साल में। 5-7 साल में। हाँ। अर बे पहले ऐसा भी था, सब ब्याहे जाया करते, क्यों छोरी नरी नरी हुआ करती। ए बावली, तीन-तीन भी ब्याह दिए, तीन बार भी ब्याह हो जाया करता पहले तो। करते, चाहे खूंड नै ब्याह। हाँ, खूंड नै ब्याह ले, हाँ। कोई कमी नहीं। तो जब तो न्यू कहा करता, अक बीरबानी वाला पा की जूती हो सै। हाँ। जब जूती बणाया करता, वो ब्याह जाया करता। मोड़ जाए तो बणगी। हाँ। ये तो जी, असरफी बणगी, ये तो असरफी बणगी। हाँ। हाँ। अर तो जीजी, वो ब्याह दिया, बखत तो कई साल हो गए, तो उस गोणे का टेम आ गया। इब उसकी माँ नै यो डर, अक छोरा तो, इब बहू तो ल्यावांगे। पर यो तो उड़ै जाके कदे गड़बड़ कर दे, इसनै न्यू सोच ले कि मूरख सै, बावली बूच सै, उड़ै थ्या ज्या, अर बहू नै ना घाल। बड़ी स्याणी चातर बीरबानी, अर बोले, अपणी बहू नै मैं तो इसी राखूंगी, एक बार तो घाल तो देंगे तो बसा तो मैं आप ल्यूंगी। अर तो जीजी बोली, अक बेटा, इब जाणा सै। वा तबे 2-4 दिन पहले ही लाग गई उसनै समझाण। अक बेटा, घणा तो बोलिए मत ना, अर अपणा हाँ ना में जवाब दे दे। अर बेटा, घणा खाइए मत ना, कदे उड़ै तू सूड़ तार दे। बावला आदमी खाया बहुत करे। बहुत करे, ना छके। हाँ। अर बेटा, फिर वही मिले गरम गरम रोटी। हाँ, हाँ। जुकर घर में बड़ेगा ना, अर तेरी सासू पावेगी सब तै आगे, अर जाकर उसके पैर छू लिए। बोले, अच्छा। बोली, अक चाल ता एक गिफ्ट मांग लिए, अक म्हारै तै एक कोई सगुन दिया करें बटेऊ नै, आन ता बोले वो मांग लिए। बोले, अक अच्छा माँ, ठीक सै। वे कई दिन पढ़ाया, अर तो चालण लाग गया। जब वे उसनै बोली, अक बेटा न्यू करिए, गाम सामण नै हो ले ना, पैदल तो चल आए करते। जब वे चूरमा कर दिया अर एक मटकी में दही दे दी। बोला, बेटा, छक कै खा के उनकै जब चल्या जाइए, फिर तू इसा ए थोड़ा ए खावेगा, बटेऊ घणा ना खाया करे। अर तो बोले, अच्छा माँ। डगर गया अर बोला, बेटा, इसी जगह बैठ के खाइए, कोई उड़ै कै दुनिया हांडती ना हो, एकांत से की जगह हो, कोई देखे ना। हाँ, अर तो बोल्या अक माँ ठीक सै। बे चले गया, भूख लाग गई, गाम आण नै हो रहा था, अर जाकर ना एक कुआ दिख गया उसनै। हाँ। फिर वाए बात आवे है, इब तो तू है जड़ में सोगी, मैं ये बंद करण आली हूँ, भगवान कसम। हाँ। मैं पूछ गई और कितना देख। इसे बावले धोरै पूछ रही थी, मैं कहा, मैं बताऊंगी। याद कर रही थी। कुआ धोरै पूछ गई। हाँ, अर तो पहुंच गया, उन्नै सोची, अक आड़ै पाणी भी सै, अर ले आड़ै चूरमे पै तो पाणी चाहिए। हाँ, फांसी हो दही साथ खा ले, चूरमा साथ क्यों खा ले? हाँ। अर तो जीजी, उनके गाम में ना एक कुम्हार था। हाँ। अर वो बावला तो था, उसकी माँ किमे बणा के देती ना, हाँ, उका खूब खुश खुश खाया करता, हाँ, बड़ो कर खा लेता। हाँ। अर तो वो उड़ै जाकर चूरमा खाण लाग गया ना, पाछे तो एक गधा ले आवता। उसनै न्यू होगी कि यो भी कुम्हार सै अर तेरा तो खाणा खोसेगा। खोसेगा। तो उसनै के करया, चूरमा खाते खाते नै दो पिंडी ले हाथ में, our new जाणी अक मटकी में गड़ो दूं, कित खावेगा। हाँ। जीजी, दोनों हाथ मटकी में दही आली मटकी में दही आली में। वह दोनों इसे फंस गए, एक बार लिकड़े ही ना। वो बेड़ा मूत होया उसमें। हांडी में लकड़े फंस गया। कितने, बावली बूच नै मुट्ठी बंद राखी। मुट्ठी ना छोड़े, चूरमे नै ना छोड़े। हाँ, मुट्ठी खोल। पाछे तो एक लुगाई खेत में रोटी लेके जाए थी। हाँ। तो वा भी अपणा कुएं पर तै हालियां का पाणी भर के तो लेके जाया करे। हाँ। अर तो उसनै अपणा पाणी भर लिया। हाँ। अर आके ना उसनै देखण लाग गई, ए बोल्या, हाँ। हंसण लागी जोर जोर तै। ए बोल्या, बावली बूच, यो के कर रहा है? हाँ। न्यू बोल्या के पहले मेरी कहाणी तो सुण ले, के कर रहा हूँ। हाँ, पाछा हंसिए। पाछा हंसिए, अर बोल्या, किसे नै न्यू दुखी देख कर हंस्या ना करैं। हाँ। न्यू बोली कि तेरे म्ह अक्कल कोई ना, इन हाथां नै काढते लागै के सै? हाँ। न्यू बोल्या, तन्नै जाण है? हाँ। न्यू बोली कि हाँ। हाँ। बोले, इन मुठियां नै सूधी कर दे, हाँ, अर लिकड़ आवेंगी। हाँ। न्यू बोल्या, सूधी क्यूकर कर दूं, चूरमा छूट जा। पिंडी छूट जा दोनों हाथां तै। हाँ। अर तब बोल्या, बोली वा हंसण लागी। हाँ। न्यू बोली कि फेर इन्हें धरती में मार दे, हाँ, टूट जाएगी। धरती मार दे, खिंड जा। तै न्यू बोल्या, और के, चूरमा दही के डिगर जा, अपणे मन में कर ली। हाँ। ना मारी, अर तब वा बोली, फेर हंस कर नै, हाँ, बोले, सिर में मार लेता ही। हाँ। बेबे, उन्होंने तो के करया, उकी गैल गैल हो लिया, वा पाणी भर के चाल पड़ी। हाँ। अर वे न्यू में हाथ दे रहा, अर उकी गैल गैल हो लिया। हाँ। जाके वा अपणे आली नै रोटी खवाण लाग गई, हाँ। उके आली के सिर में हांडी मारी, वा फूट गई। हांडी मारी। अर तब बोल्या, यो के करया? हाँ। बोल्या, तन्नै ना कही थी? हाँ, सिर में बोल्या, अच्छा, म्हारी बताई म्हारे पै लागू कर दी। बेबे वा लठ ठा कै उकै पाछै भाजी। हाँ। इबे आगे होकै भाज लिया। हाँ। आगे होकै भाज तै बेशक रहा। हाँ। पर न्यू सोचै, हाँ, अक सारी दही चूरमा वो आली चाटै। वो खिंड तो गई, वो आली खा गई। हाँ। हाँ। पर बोले, उल्टा जागा तो तू पिटेगा। हाँ। जी, जी, सोच कर किस तरह इब लुगाई कितनी दूर भाजती, हाँ। छुटा आया पीछा। हाँ। आ गया, अपणी ससुराड़ आ गया। बेबे क्यों ना वा उसकी घरआली दरवाजे में खड़ी थी। हाँ। अर ताया भाज कर उसके पायां में पड़ गया। हाँ। इब वा इसी नादान छोरी बालक सी, हाँ। उन सोची, उको छो उठ्या। हाँ। न्यू बोली, तू कौन है अर कित तै आया है? हाँ। जो मेरे पां छुए है। न्यू बोल्या कि मैं फलाणे गाम तै आया सूं। अर मैं तो ब्याह राख्या सूं आड़ै। अर तबे वे उसका छोरी मुस्कुराई, वो तेरा ही बटेऊ आया। हाँ, वो भाज के भीतर बड़ गया। अर भाज के भीतर बड़कर अपणी माँ नै बोली, हाँ। हे माँ, कोई आ रहा सै। हाँ। अर तन्नै बुलावै सै। हाँ। तो माँ गई, माँ नै देख्या, बोले, आजा बेटा, आजा बेटा। हाँ। ये बोले, बटेऊ सै यो तो, भीतर तै अपणे बालक बुलाए, छोरे बुलाए। हाँ। अरे बोले, बेटा, थारा जीजा आ गया, जीजा आ गया। बेबे, भीतर ले आए। इब उका सुसरा कहण लग गया, हाँ। और बोल्या, बेटा, घरां सब राजी खुशी? हाँ। इबे अपणी माँ की बातां नै रट रहा। हाँ। इब ये माँ सिखा तो दे हैं, पर बावला तो उतनी ही कहेगा जितनी बता रखी। हाँ, वो तो इतना चलेगा जितनी चाबी भरी। चाबी भरी। इब अगला तो के बेरा के बूझ ले। हाँ। अर तब बोल्या, ना। क्यों बोल्या, बेटा, किमे हो गया? कोई टेंशन सै? न्यू बोल्या, हाँ। अर तो बोल्या, वो अपणी, मतलब, घरआली नै बोल्या, बोल्या, बटेऊ तो दिक्कत में सै। दिक्कत में सै, हाँ। हाँ, अर तो बोल्या, इसनै कोई पीस, बोल्या, बेटा, कुछ पीसे धेले की दिक्कत सै? ना, पाछै ही। अच्छा। बोल्या, बेटा, कुछ पीसे धेले की दिक्कत सै? हाँ। न्यू बोल्या, हाँ। जब हाँ का नंबर आ रहा था, हाँ। बेटा, डरै मतना, रोटी पाणी खा ले, आराम तै सो जा, अर किमे दिक्कत सै ना, तो ना हम सुबह तेरा पैसा का भी इंतजाम करांगे, अर छोरी नै भी घालांगे। न्यू बोल्या, ना। अर तो बोल्या, तू रोटी ल्या, रोटी खाकर सुवाओ। तबे वे रोटी खा ल्याई, वा थाली में घाल के, अर रोटी आगे धर दी, बोल्या, ले बेटा, रोटी खा ले। न्यू बोल्या, ना, जब नंबर ना का आ रहा था। अर एक बार हाँ, एक बार ना। हाँ। उल्टा पट्टा चढ़ गया। तो बोल्या, वा बोली, अक बता बटेऊ तो रोटी भी ना खाता, वो न्यू बोल्या, घणी दिक्कत में रह सै, यो कहंता तो शर्मावै सै, अर जरूरत ही ना करड़ी सै, पर यो ज्यां तै ना मांगता। हाँ। अर कोई बात ना, तू इसनै एक बार फेर बेटा, बोल्या, तन्नै भूख हो ना, हाँ। जब खा लिए, कोई बात ना। सो जा। सो जा। बेबे अच्छी कमरे में बढ़िया खाट बिछा रखी, हाँ। अर जीजी सब सो गए। इबे और तो सब सो गए। ये 10 बजे इसी कड़ाके की लाग रही। ये भूखा मरता के नींद आवे। नींद ना आवे। चूहे लोटे पेट में। उन्ने सोची, सब तो सो गए। देखा किमे रसोई में टोह ल्यां। जीजी जाकर रसोई में बड़ गया। अर एक लाडुआं की मटकी धरी थी। हाँ। और तो किमे पाया ना, एक लाडू तो घाल्या मुंह में, मुंह में। और दो ले लिए हाथां में। हाँ। और वो ढक्कन ने जब ढकण लग गया तो वो हाथ में तै छूट गया। वो पड़ गया। आवाज होगी। हाँ, आवाज होगी तो सासू भाज के उठी और वो भाज कर अपनी चादर ओढ़ ली। हाँ। इब सासू का न्यू होगी कि किमे ना किमे काली है बटेऊ का, यो क्यों भाज्या? वो दूसरा लाडू ले लियो। हाँ। इतनी आगे क्यों चल रहा है तू? कहानी का सारा स्वाद खत्म कर दे है। स्वाद आ रहे हो। हाँ। और तो बोल्या, अक भूल गई मैं तो। हाँ, सो गया चादर तान के। अक चादर तान के सो गया। हाँ। और तो वा बोली, उन ठाए, अपना आदमी ठाया और छोरे ठाए। हाँ। बोल्या, बेटा, बटेऊ को तो किमे दिक्कत सै, और भाज के लोट गया, और बूझो। बेबे, वे उड़ै चाल पड़े, जाकर देखें, बोल्या, बोलण लाग गया, दड़ मार रहा, उठ कोन्या। और तो उस साले ने की चादर, दो तो लाडू लिए थे खा, और तीसरा दे लिया था मुंह में, अक ये आवेंगे, इतना खा लूंगा। हाँ। और तै इब उसने चादर उघाड़ी, तबे ओड़ फूल रहा ना पूरा साबत लाडू। खाए ना गयो। तब बोल्या, होए, बोल्या, माँ, यो बेचारा के बतावेगा, कित हालत देख। हाँ। सांझ का सोया था री, कत सूझ गई, सोड़ ने ओड़ लाडू जोड़ हो रहा सै। और तो ये उन होगी बेबे मुश्किल। बोल्या अक ये बेटा बैद के ले जाओ इब की इब। और तबे बेबे तो रात न 12 बजे बैद के लेके भाजे। इब बैद के सुत्या ठाया बैद, और बोल्या बटेऊ सांझ का कत्ती सही सोया था। हाँ। और इब इसका तो बेरा ना के होया, इब उसने देख्या कि यो तो मोटा ही सूझ रहा सै। बेबे उसने न्यू हाथ लाया, तब वो लाडू दूसरी ओर ना। बोल्या, इसी बीमारी तो कित ना देखी। अक न्यून तो सरकाऊं ते बीमारी न्यून डिगर गई। हाँ। फिर वे उन्हें न्यून हाथ लाया, हाँ। न्यून लाया तो वो बिचाला आएगी। हो गया ठीक। हाँ, तो बिचाला आएगी, बोले, या तो बात किमे गड़बड़ में सै, उन्हें एक चिमटी ठाई और बोल्या, मुंह खोल। वे उन्हें मुंह खोल लिया, लाडू धरया। चिमटी तो बाहर काढ़या। अरे बोल्या, जा, कुछ ना। और तो उनका समझ में तो आएगी, छोरा बोल्या, बावला तो कती सै, कती पगला सै। हाँ। पर म्हारी भाण भी इतनी चालाक है, अक ऊका गुजारा की गैल सही होगा, घर घालांगे। हाँ, घालांगे। हाँ, यो सै सादा भोळा। हाँ। और मेरी भाण उठण की कित सै कोई। हाँ। ये का चल लगी। इसे का चल लगी, वार मौज मारेगी। हाँ। और तबे वे कर ली न्यू, सवेरे उन्हें तो उठकर खंदा दी। इब खंदा दी तो सासू ने डर था, वो उतर गया, बड़ी राजी हो रही, अक बहू आएगी, बहू आएगी। हाँ। और वे सासू ने तो न्यू सब क्याहें की मौज कर दी, अक मेरा बेटा तो बावला है, कसर क्याहें की नहीं कसर क्याहें की नहीं छोड़ूं। और तो जीजी, वा भी उकी साथी सी राजी रहती, वो भी बावला सादा तो था ही, हाँ। सादा था बावला तो के था। हाँ। और बे इसा राजी रहता। इब सासू ने तो बेबे लाग लुक कर इसा बढ़िया तो घर बसा लिया। हाँ। और छोरी भी बेकसूती मौज मारे। मौज मारे। और तबे न्यू जरूरी ना होता अक घर स्याणे गेल्यां बसे। हाँ। हाँ, जब बड्डी लुगाई घर में स्याणी हो ना, अपने बावले बेटे का भी घर बसा दे। बसा दे। और जो लुगाई हो चलना, हाँ। अपने स्याणे का भी उजाड़ दे, छोड़े कोई ना। और तबे बहुत डिपेंड करया करे लुगाई पे। और बे या बात किसी लागी और बताइयो बे, बेरी आई कती मौज कर दी इस बात में।